अस्सलाम वालेकुम डियर फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। अॼु असां बिल्कुलु बेसिक खां ग्रामर सिखणु शुरू कंदासीं त लैंग्वेज छा आहे, ग्रामर छा आहे, लेटर, वर्ड, फ्रेज़ वग़ैरह वग़ैरह। दुनिया में सभ खां पहिरियों लैंग्वेज आई, ॿोली। पोइ उन्हनि माण्हुनि तरक़ी कई, आहिस्ते आहिस्ते उन में कुझु अदीब थिया, कुझु स्कॉलर थिया, कुझु वधीक सियाणा हुया। पोइ उन्हनि चयो त असांजी जेकी ॿोली आहे उहा ॿियनि ताईं कीअं पहुचायूं। पोइ उन्हनि बाद में उन्हनि जी एल्फ़ाबेट ठाही ऐं उनजो ग्रामर ठाहियो। पोइ ईअं ई जेके दुनिया जूं ॿियूं माण्हू हुया उन्हनि उहे ॿियूं ॿोलियूं सिखणु शुरू कयूं। सो सभ खां पहिरियों लैंग्वेज a particular style of speaking or writing, or it is the way of communication. इन जेकी डेफिनेशन इहा आहे लैंग्वेज जी, बी a way of expressing ideas and feelings using movements, symbols and sounds. काई बि ॿोली आहे उनखे वे ऑफ कम्युनिकेशन चयो वेंदो आहे। असांजी ॿोली सिंधी आहे, तव्हांखे इंग्लिश सिंधी में सेखारे रहिया आहियूं त इट इज़ अ वे ऑफ कम्युनिकेशन। माना काई बि ॿोली सिखण लाइ या कुझु बि ॿुधाइण लाइ, कोई बि पैगाम ॾियण लाइ उनखे उन ई ॿोलीअ में ॾिबो त उनखे चयो वेंदो आहे इट इज़ अ वे ऑफ कम्युनिकेशन। नंढड़ो ॿारु हूंदो आहे, उनखे काई बि शइ सेखारबी आहे त सभ खां पहिरियों उहो लिसनिंग कंदो आहे, साल ॾेढ साल ताईं लिसनिंग कंदो आहे। उनखां पोइ उहो अंडरस्टैंड करे उहा ई शइ वरी ॻाल्हाईंदो आहे। ॻाल्हाइण खां पोइ जंहिंमहिल उहो 3-4 सालनि जो थींदो आहे त पोइ उनखे स्कूल में विहारिबो आहे त उहो रीडिंग कंदो आहे, अलफ़ बे ते से या ABC पढ़ंदो आहे। रीडिंग करण खां पोइ उनखे वरी राइटिंग लिखण लाइ उनखे हिराइबो आहे त बाबा हीअं लिखो। सो ॿोली सिखण लाइ इहे 5 शयूं तमामु ज़रूरी आहिनि। ग्रामर, GRAMMAR, ग्रामर जी आर आख़िरी तव्हां पढ़ंदव त बि सही आहे, हल्की पढ़ंदव त बि सही आहे, ग्रामर या ग्रामर। हिंदी में हिनखे व्याकरण चइबो आहे, सिंधी में या उर्दू में तरतीब ॾियणु। द रूल्स इन अ लैंग्वेज फॉर चेंजिंग द फॉर्म ऑफ वर्ड्स एंड जॉइनिंग दम इनटू सेंटेंसेस। बी डेफिनेशन आहे जनरेटिव ग्रामर, अ टाइप ऑफ ग्रामर which describes a language by giving set of rules which can be used to produce all the possible sentences in that language. 3. The grammar of a language is an analysis of the various functions performed by the words of the language as they are used by native speakers or writers. Means to use right words at the right place is called grammar. जेके सही लफ़्ज़ आहिनि सही जॻह ते यूज़ करण खे मोस्टली ग्रामर चइबो आहे। माना लफ़्ज़नि जी तरतीब खे तव्हां सही रखो, इन जे करे इनखे ग्रामर माना तरतीब ॾियणु। इन जी सिंधी माना इहा ई आहे। त ईअं नंढी नंढी टॉपिक इनशाला ग्रामर जूं हाणे असां कवर कंदा हलंदासीं। ॿी टॉपिक इनशाला आहे लेटर, वर्ड, फ्रेज़ वग़ैरह वग़ैरह, इन्हनि जे बारे में। थैंक यू।